श्रीमद्भागवत अष्टम स्कंध द्वितीय अध्याय। शुकोवाच। कहन्ति व्यासंकर सुत शृण राजन परीक्षित। पर्वत त्रिकूट जे नाम सर्वसंपद मूलधाम। अयुत योजन विस्तृत क्षीर समुद्रे से आवृत। उच्च जे अयुत योजन देखन्ते हरे प्राणी मन। विराजे अष्टदिग मध्ये आनंद करे देव वृंदे। तृतीय शृंग वहे शिरे सुवर्ण रौप्य लौह धरे। रत्न धारण करी अंगे विराजी शोहे दश दिगे। नाना प्रकारे लता गुल्म निर्झर तटे बहुद्रुम। निर्झर शबद गंभीर अति सुरम्य मनोहर। निर्झर जलर समूहे गिरिचरण किबा धुए। निर्झर भूमि वायु बले स्वर्ण बालुका सोहे कूले। मर्कत पाषाण समूहे श्यामल वर्णे भूमि सोहे। सिद्धचारण विद्याधर गंधर्व संगते किन्नर। उर गगन जूथ जूथ अप्सरा मिली नृत्य गीत। अरण्ये नाना पशुगणे गिरि कंदरे घोर वने। नाद करन्ति मनोहर मयूर कोकिल भ्रमर। सरित सरोवर नद मणि बालुका कूद कूद। देव कामिनी गण जहि स्नान करन्ति मोद बहि। ताहांक अंगरे लेपित गंध चंदन पारिजात। से गंध शीतल समीरे सुगंधे दश दिगपुरे। से गिरि द्रोणी मध्ये वन वरुण क्रीडार उद्यान। ऋतुमान नाम वनर सुर कामिनी क्रीडाघर। पर्वते अलंकृत वन फल फूलरे सुशोभन। मंदार पाटली चंपक पारिजातक कुरुबक। च्युत पियाळ पणसक आम्र अशोक आम्रातक। कदंब नारिकेळ वन खर्जूर दाडिंब अर्जुन। मधुक शाळ ताळ सोहे तमाळ असन समूहे। अरिष्ट उडुंबर प्लक्ष न्यग्रोध चंदन रुद्राक्ष। निंबको बिदार सरळ किंशुक देवदारुकुळ। द्राक्षा इखुजे रंभावन बदरी अभयाजे द्रुम। बेल जंबीर कपित्थक अयेळा पुणी भल्लातक। जहि वरुण सरोवर सुवर्ण पद्म मनोहर। कल्हार कुमुद उत्पल शोभावे सुगंध शीतल। बिकच शतपत्रे शोभा किबा उपमा आने देवा। मत्त भ्रमर पक्षीगण नाद करन्ति अनुक्षण। हंस कारंडव समूहे सारस चक्रवाक सोहे। जल कुक्कुट कोजष्टिक कूजित कोमले डाहुक। मत्स्य कच्छपे चले जल पद्म परागरे धूसर। कदंब वंजुल कवेत नीप कीचक जूथ जूथ। कुंद अशोक कुरुबक कूटज इंगुदी कुब्जक। शिरीष पुणी स्वर्ण जूथी नाग पुन्नाग आरजाती। मल्लिका शतपत्र सोहे माधवी मालती समूहे। अन्यान्य जलस्थल फूल षड ऋतुरे समतुल। एमंत वने एक दिने गजेंद्र विचारई मने।
ଏ ଗ୍ରୀଷ୍ମକାଳେ ଏବ ନସ୍ତେ ତୃଷାର୍ତ୍ତ ହୋଇଲୁ ସମସ୍ତେ। ଜଳ ନ କରିଲେ ଆହାର କେମନ୍ତେ ଧରିବା ଶରୀର। ଏମନ୍ତ ମନେ ବିଚାରଇ ଶୀତଳ ଜଳ ଅଛି କାହିଁ। ବ୍ୟାକୁଳେ ବନସ୍ତୁ ବାହାର ତୃଷିତେ ଦିଶେ ଅନ୍ଧକାର। ସେ ଗଜ ଆଶ୍ରେ ସେବନସ୍ତେ ସୁଖେ ଚରନ୍ତି ପଶୁ ଯୂଥେ। କଣ୍ଟକା କୀର୍ଣ୍ଣ ବେଣୁ ବନେ ଭ୍ରମନ୍ତି ତୃଷିତ ବଦନେ। ସ୍ୱଭାବେ ମତ୍ତ ଗଜ ଦନ୍ତା ବନ ବିହାରେ ବଳବନ୍ତା। ଯାର ଚାଲନ୍ତେ ପାଦ ଲାଗି ପଡ଼ନ୍ତି ବୃକ୍ଷ ଗୁଳ୍ମ ଭାଙ୍ଗି। ତାହାର ମଦ ଗନ୍ଧ ବାସେ ପଶୁଏ ନ ଚରନ୍ତି ପାଶେ। ବ୍ୟାଘ୍ର ଭଲ୍ଲୁକ ଖଡ୍ଗ ମୃଗ ଯେବା ସଞ୍ଚରେ ମହୋରଗ। ଶରଭ କୃଷ୍ଣ ସାର ହରି ସେ ଶଲ୍ୟ ଭୃକ ଯେ ଚମରି। ବରାହ ମହିଷ ଶଶକ ଗୋପୁଚ୍ଛ ଆଦି ଶାଳା ବୃକ। କ୍ଷୁଦ୍ର ହରିଣ ଗଣ ଯେତେ ଚରନ୍ତି ଯେ ଯାହା ଆୟତ୍ତେ। ସେ ଗଜପତି ଗଜ ଯୂଥେ ଅନେକ ଭ୍ରମିଲା ବନସ୍ତେ। ବରୁଣ ହ୍ରଦ ତୀରେ ଯାଇ ତୃଷିତ ଲୋଚନେ ଅନାଇ। ନିଦାଘ ତାପେ କରି ଗଣ ବ୍ୟାକୁଳ ବିଚଳିତ ମନ। ମଦ ଜଳରେ ହୋଇ ଛନ୍ନ ଅଙ୍ଗକୁ କଲେ ପ୍ରକମ୍ପନ। ପଦ୍ମକୁ ତେଜି ଅଳିଗଣ ହସ୍ତୀଙ୍କ ମଦ କଲେ ପାନ। ଜଳ ଶୀତଳ ପୁଷ୍ପଗନ୍ଧେ ଆଘ୍ରାଣ କରି ନାସାରନ୍ଧ୍ରେ। କରିଣୀ ଯୂଥ ସଙ୍ଗେ ମିଶି ସନ୍ତୋଷେ ଶୀତ ଜଳେ ପଶି। ସୁବର୍ଣ୍ଣ ପଦ୍ମ ବନ ମଧ୍ୟେ ସକଳେ ପଶିଲେ ଆନନ୍ଦେ। ସକଳେ ହରଷ ବଦନ ସନ୍ତୋଷେ କଲେ ଜଳପାନ। ଜଳ ତୋଳନ୍ତି ଥୋର ହସ୍ତେ ସିଞ୍ଚନ୍ତି ଅନ୍ୟେ ଅନ୍ୟ ଗାତ୍ରେ। ନିଦାଘ କାଳେ ଶୀତ ଜଳେ କ୍ରୀଡ଼ା କରନ୍ତି ସୁଖ ଭୋଳେ। ଶବଦ ଶୁଭେ ଉଛୁଳିତ ଯେସନେ ଜିମୁତ ଗର୍ଜିତ। ଅଗାଧ ଜଳେ ଗ୍ରାହ ଥିଲା ଜଳେ ସେ ଶବଦ ଶୁଣିଲା। ବେଗେ ଧାଇଁଲା କୋପ ମନେ ମିଳିଲା ଗଜ ସନ୍ନିଧାନେ। କେହି ନ ଦେଖେ ତାକୁ ଜଳେ କୁମ୍ଭୀର ଅତି କୋପାନଳେ। ଧଇଲା ଗଜପତି ପାଦ ଶବଦ କରି ଘୋର ନାଦ। ଦଇବ ବଶେ ଯୋଗ ବଳେ ହସ୍ତୀ ବିପତ୍ତି ଘୋର ଜଳେ। ଗ୍ରାହ ଧଇଲା ଅକସ୍ମାତେ ଗଜ ଚରଣ ଦୃଢ଼ ଘାତେ। ସେ ଗଜପତି ବଳବନ୍ତ ବଜ୍ରହୁ ଆଣ୍ଟ ତାର ଦନ୍ତ। କି କରି ପାରେ ତାର ଦନ୍ତେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ମାୟାର ଆୟତ୍ତେ। ଗଜ ସ୍ୱଭାବେ ମହାବଳୀ ଚରଣ ନ ପାରିଲା ଚାଳି। କରିଣୀ ଯୂଥ ତାହା ଦେଖି ଦୁଃଖେ ହୋଇଲେ ଅଶ୍ରୁମୁଖୀ। ସ୍ୱଭାବେ ଅତି ଶୀତ ପାଣି ଗଜ ନ ପାରେ ପାଦ ଆଣି। ସେ ହସ୍ତୀ ପଲ ତାକୁ ଧରି ଟାଣନ୍ତି ଘୋର ନାଦ କରି। ମୁଖରୁ ରୁଧିର ଗଳଇ କେବେହେଁ ଗଜ ନ ଟଳଇ। ବଳେ ଆଣନ୍ତି କିଛି ଦୂର କୁମ୍ଭୀର ଅତି ବଳିୟାର। ପୁଣି ଗଭୀର ଜଳେ ଭରେ ସୁଦୃଢ଼ ଦନ୍ତେ ପାଦ ଧରେ। ଏମନ୍ତେ ଗଜଗ୍ରାହ ଯୁଦ୍ଧ ଗଗନେ ଦେଖନ୍ତି ବିବୁଧ। ଗଜ ଟାଣନ୍ତେ ଅତି ଖରେ ପୁଣି କୁମ୍ଭୀର ଜଳେ ଭରେ। ଏମନ୍ତେ ସହସ୍ର ବରଷ ଯୁଦ୍ଧ ନୋହିଲା ଅବଶେଷ।
एमन्ते दीर्घकाळ जळे गज कुंभीर महाबळे क्षीण होईला गजपती संगते थिले जेते हस्ती दंडे चरंती घोर बने जळे वंचंती चित्त छन्ने गज कुंभीर युद्ध घाते से जळे जळ जंतु जेते दुखिते छटपट हुअन्ति जळु पळाई न पारन्ति एहि प्रकारे होई दुखी गजे कांदन्ति ताहा देखि एमन्ते पूर्व पुण्य बळे बुद्धि स्फुरिला ताकु जळे अंतरे करई विचार से हरि संसार सार संकटु करे परित्राण जेतारे पसंती शरण गज कुंभीर युद्धवाणी आनंदे शुणन्ति जे प्राणी जन्म मरणे नाही भ्रांति हेळे संकटु तरिजन्ति गीत प्रबंधे परकाश कहई जगन्नाथ दास इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे गजेन्द्रोपाख्याने द्वितीयोऽध्यायः।